सबके जाय धर में आशा करोन धर्मे आबा केर दया से, सिरजन आबा केर दया से सोभे रावरे मन बेसे आही। आदिम मन कहे ना ते कोनो धर्म में रह, कोनो पूजा पाठ कर, कोनो प्रार्थना विनती कर, आराधना कर, मोरले आत्मा जीव वह सिरजना बाट न पहुंची, परमात्मा न पहुंची। कितना आसान के बात कर दो है ना। और कहे नादिम मन खेत के पानी नाला हुई के जायल नदी में पहुंचेल और वह नदी के पानी समुद्र में पहुंचेल। उमन के मैं यह बात बताए चाहूँ, मोर भाई मोर बहन, ये कोई जगत के विषय नहीं ना लगे। परमात्मा पवित्र ही के उस स्वर्ग सारा राज के बात ही के इस शरीर कभी भी वो सारा राज पहुंचे नहीं पारी। ई माटी के काया ही के माटिए में के छोड़े पारी। हमारे इस काया भीतरे जो आत्मा ठू आहे, जो जीव ठू आहे, वह गो जाए पारी। काले कि वह आत्मा गो ही परमात्मा से आहे। और हमें जो कईर ही, जो ई परमात्मा के विरोध में जो पाप कईर ही, जो हमें जो पाप कईर के जो आत्मा के जो मैला कईर ही, जो व्यभिचार कईर ही, खराब नज़र में देखे में, सोचे में, भेद और ठाके में, हिंसा होकार में, निंदा अपमान कईर ही, गर्भ कईर ही, चोरी कईर ही, अनेक प्रकार पाप कईर ही, अनगुणत पाप कईर ही। इस शरीर के मैला तो साबुन से सफा हो जाए, लेकिन आत्मा के मैला जब तक आत्मा को सफा नहीं हुई, सफा नहीं कराओ, आत्मा सफा नहीं हुई, बोले हमें वो परमात्मा ने हमारा आत्मा के पहुंचा के नहीं पड़ा। आदिमन बहुत सारे गुट का है ना, दुनिया में बहुत प्रकार रीति विधि नियम है, शिक्षा है, बहुत सारी दीक्षा आदिमन ले जाता है, बहुत सारी दीक्षा ले जाता है। कहा था कि हमें इस शरीर के छोड़ा बोले परमात्मा न पहुंचा, लेकिन हमें जो पाप कई रही ये महत्वपूर्ण ही के हमार पाप के अगर कीमत नहीं चुकाब, हमार पाप के अगर सफा नहीं कराब, हमार आत्मा के अगर मैला के सफा नहीं कराब, तो हमारा आत्मा कभी भी परमात्मा न पहुंचे नहीं पारी। ये तो हमार जरिया से तो असंभव ही के, हमार अपन इच्छा से तो कोनो करे नहीं पारब। हमके जाने का है परमात्मा के बिना हमें कोनो करे नहीं पारब। हमें जो परमात्मा के बेटा बेटी ही की धरती में जितना भी मनवा मना ही, हमके बचाए के लगिन वो परमात्मा जे महायोग्य पूजा करलाक, महाबलिदान पूजा करलाक, ई दुनिया जे पाप के सागर के पाप को कब्जा कर है, अर्थात शैतान को कब्जा कर है, मानव मन कर आत्मा मन के मैला कर के आत्मा मन के जीव मन के नाश करे के लागिन, परमात्मा ठना नी पहुंचे के लागिन, पहुंचे के नी दे के लागिन। हमके जाने का है तबे जाय कि तबे देखलाक परमात्मा जी मोर बेटा बेटी मोर दवाल आत्मा मन पहुंचे के नहीं पारा थे, तबे परमात्मा महायोग्य बलिदान पूजा करलाक, अपन बेटा की धरती में भेजलाक और अपन बेटा आय के ई पाप के पाप से का लेके निकलब, अपन आत्मा के का लेके सफा करब, अपन जीव के का लेके हमें सफा करब। ओकर डहार बनाए देलक, हमार पाप के कीमत के चुकाए देलक। हमार पाप के, जो पाप कर रही, गलत पाप, असंख्य अनगुनत पाप कर रही, वो पाप के कीमत के चुकाए दे हमके अपन बेटा बेटी बनाए के लिए अधिकार दे देलक। जितना आदमी भी वो महायज्ञ बलिदान पूजा के, अर्थात ओहे जो हमारे लेकिन बलि हुई है, यीशु मसीह के ग्रहण नहीं करब तो हमें परमात्मा के बेटा बेटी के अधिकार पाए के नहीं पारब, हमार आत्मा को सफा होए के नहीं पारी। अगर हमार आत्मा को सफा हो जाए नहीं, वो दिना मोर भाई, मोर बहन, बतात हूँ, बहुत कांदे मान करे। दिन रात हर जगह जहाँ गेले अपन पाप ही दिसेला। बहुत पछताव करे के पड़ेला, बहुत कांदे के मान करेला, जो कि वो परमात्मा के विरोध में कह रहे से पाप मान। जहाँ जाबे हुआ पाप दिसेला, जो जो पाप कर रहे सो पाप ताप जाने के हुई। और दूसरा के दिन दुखी के आदमी के रोगी पीड़ा के देख के मने संगाती होए के मान करेला, सहभागिता होए के मान करेला। अपने आप के बहुत गिल्टी फीलिंग आवेला। से कर ले यीशु मसीह के बिना हमार पाप, हमार आत्मा सफा नहीं होए पारी और परमात्मा संगे कनेक्टिंग अर्थात रिश्ता जोड़े के नहीं पारी। हमार इच्छा से तो ये सब असंभव के, हमार इच्छा से, हमार शिक्षा दीक्षा से ये सब असंभव ही के, ये कोनो है कि नहीं पारी प्रभु यीशु के बिना। हमके जाने का है, एक दिन हमें इस माटी के काया के हमके ई धरती में छोड़े के पड़ी और हमारा आत्मा के हमार हुआ पहुँचे के पड़ी। ना जाने कब का घटना आई जे हमें खुद नहीं जाएंगी। से कर लगिन हमके हमार आत्मा के जीव के सब बेरा सफा सुथरा रखे का है। वीडियो बेस लागला होले लाइक करबा, सब्सक्राइब करबा, शेयर करबा। धर्म बाबा सबके आशीर्वाद करबा, सबके जय धर्म।